ये पाकिस्तान वाले के तो रोवा धने इंडिया वाले और यह कहे न कुल आयल है न 7-1 करे कि 7 गो इंडिया जीतल बा तो 8 पाकिस्तानो जीती हो गई बा 8-0 तो रोवत हम छपटियात हम गावत हम कुल कि हार गईल हमने का हरवा ना लोगन के का बा तो पूरे दुनिया के पता बा। तो बाप बापे होला बेटा बेटे होला आयल है ना लोगन मैच जीते 191 रन पे ऑल आउट हो गई ना मिल गई ना शांति करे जब जुड़ा गल ना तो हम लोगन का अरे भैया बुमराह बा कोहली बाड़े हार्दिक पांड्या बाड़े रोहित शर्मा बाड़े शुभमन गिल बाड़े नाम गिनाए तो ससुर चक्कर खाजी बा लोगन आए लाला लोगन मैच खेले मैच में मजा तो खूब आइले शुरू में तो ऐसा लगल कि 300 रन मरवा को लोन 155 पे 2 विकेट रहल है और 26-25 ओवर रहल है तो लगत रहल मार के कुल 300 रन ले जाइए तो मैच लड़िए कुल हमके का पता रहा कुल अपन हालात जज्बात सब एक जगह समेट के रख दिए 36 रन में और पाकिस्तान वाले मार रोवत हम पीटत हम गावत हम तो भैया इंडिया बा इंडिया का बल्लेबाज बॉलर बड़े से खाली नजर न लगे ना तो सबका नसीहत धोले कुल खाली नजरिया लग के बेचारे परेशान हो जाते हैं सेमीफाइनल फाइनल और नजरिया के लगावत है पूरा दुनिया नजर लगावत है ससुर कि भारत जीतत बा भारत मजबूत टीम बा भारत के एकदम स्टार बल्लेबाज ससुर ये बोल के तो लोग नजर लगा देला ऐसा कि हर बार सेमीफाइनल फाइनल में जाए हार जात भी है सारा नजर उजर मत लगावा से हम करिखा खलिया पोत दे थी एक दिन टीवी पे पोत दे मोबाइलिया कुल चीज पे पोत दे ससुर नजर कहीं से ना लगे अदब की पारी नजर न लगे बस यो कुल का करवा इतना बढ़िया परफॉर्मेंस दिखा देना कि नजरिया लगिए जाई और सारा ना दिखावे तो हार जाई और दिखाई तो कुछ जल्दी है ना कि मार देना कुल आउट कर दिए जल्दी है कहीं जल्दी मैच में जीत जाने तो बढ़िया बा कोनो बात ना दौकी पारी हम करिखा उरिखा लिया हुआ थी हाड़ा हाड़ी सारे के करिया कह के लगा देवे एकदम वर्ल्ड कपुआ के ऊपर है अब BCCI के ऊपर लगा देवे एकदम टोपिया पे सारे के नजर उजर ना लगे हर बार नजर लग के ससुर कुल चौपट हो जात बा। पाकिस्तान वाले के मैच में तो जौन हाल हर बार होला हुए हाल दौकी भारी भइल बा रोवत हम कुल मार छपटियात हम अब छपटिया ससुर लोग ठीक बा भोजपुरिया भाई लोग अगर वीडियो अच्छी लगे लोग तो लाइक एंड सब्सक्राइब जरूर करिए लोगन धन्यवाद लोगन।